बाबा सिंध जो लक़ब माणींदड़ कामरेड हैदर बख्श जतोई के जेतोणीक असां खां जुदा थिए केतिरा ई वरह गुज़री चुका आहिनि, पर उन जे कयल ख़िदमत नवज़ अॼु बि सिंध ऐं उन जा माण्हू खेसि यादि कनि था। हैदराबाद जे कलोड़ा ग्राउंड में हैदर बख्श जतोई जी 42 वरसी जी तक़रीब मुनक़िद कई वई, जंहिंमें सिंध जे अदीबनि, दानिशवरनि, क़ौम परस्त अॻवाननि ऐं सान्यावंदनि बरखारी अॻवान कामरेड हैदर बख्श जतोई खे भेटा पेश कंदे चयो त कामरेड जागीरदारी ख़िलाफ़ ऐं हारियुनि जे हक़नि लाइ मिसाली जदोजहद कई ऐं हिन वक़्तु संदसि मिशन खे जारी रखण जी ज़रूरत आहे। तक़रीब खे ख़िताब कंदे नामियारे ॾाहे साईं इब्राहिम जोयो चयो त सिंध खे पंहिंजो वतन सम्झंदड़ उर्दू ॻाल्हाईंदड़नि खे पंहिंजो भाउ सम्झूं था। हिन चयो त हिन वक़्तु मुल्क में सिंध खे वतन ऐं सिंधियुनि खे क़ौम जी हैसियत न पई ॾिनी वञे। साईं इब्राहिम जोयो चयो त ईंदड़ इलेक्शन में अवाम वॾेरनि, जागीरदारनि, सरमाएदारनि खे वोट ॾियण बदिरां पंहिंजे हॾ ॾोखियुनि खे वोट ॾियनि। पाकिस्तान ठहण खां पोइ जेके 12 माण्हू उर्दू ॻाल्हाईंदड़ आया तन खे असां ख़ुशामदीद कई। अञा ताईं बि हिते पाण ॿुधो तव्हां त जेको अचे थो सो इहा ॻाल्हि वरी चवे थो त उर्दू ॻाल्हाईंदड़ जेके हिते रहनि था पिया ऐं सिंध खे पंहिंजो वतन सम्झनि था, उन्हनि खे असीं पंहिंजो भाउ सम्झूं था। कंहिं बि तरह सां इन्हनि खां असांखे को डपु ऐं ख़ौफ़ रखणु न जुगाए ऐं पंहिंजे भाउरनि उर्दू वारनि खे हिते हिन मौक़े ते वरी बि ख़ातिरी ॾियां थो त असीं तव्हांजा घण घुरा आहियूं, मठ घुरा न आहियूं। तव्हां बि असांजा मठ घुरा न छो, तव्हां बि असांजा घण घुरा छो। हीउ सिंध वतन जेको आहे असांजो गॾियल वतन आहे। जहिड़ो सिंध असांजी आहे तहिड़ी तव्हांजी बि आहे ऐं सिंध में जेके बि रहनि था सिंध वतन उन्हनि जो आहे ऐं असीं सिंधी क़ौम जा माण्हू आहियूं। अव्हांखे असीं सिंधी क़ौम सम्झूं था। तव्हां सभई सिंधी सिंध में रहण वारा ऐं सिंध खे पंहिंजे वतन सॾण वारा उहे सभई सिंधी क़ौम जा जुज़ा आहिनि। सैयद जलाल महमूद शाह चयो त कामरेड पंहिंजी जदोजहद ज़रिए मुख़्तलिफ़ एक्ट पास कराया ऐं इन हारियुनि जे हक़नि लाइ डिघी जदोजहद कई। हिकिड़े वक़्तु तबक़ाती ऐं क़ौमी ॻाल्हियुनि खे मिज़ाजनि खे गॾाए करे हुन हक़नि जी ॻाल्हि कई। कोठड़ी बैराज में हिते ज़मीनूं विरहायूं पई वयूं, ज़मीन थी वई त उन वक़्त में हैदर बख्श जे तो इहा कई त बाबा हिते जे मक़ामी हारियुनि खे ज़मीनूं ॾियणु। पंजाब मां माण्हू आणे उन्हनि खे पिया ज़मीनूं ॾियो। इन जो छा मतिलबु आहे? हारी त हू बि ई आहे पर मुंहिंजे हारीअ जो हक़ थो खाए जेको हिते रहे थो। कामरेड अज़हर जतोई चयो त सिंध खे टुकरा करण वारो पैदा थियो ई नाहे। सिंधी माण्हुनि खे दीवार सां लॻायो पियो वञे ऐं सिंध खे बचाइण जे लाइ हू कंहिं बि हद ताईं वञी सघनि था। तुम कहते हो कि एक आंख देखेगी एक आंख रोएगी, सिंध के 2 टुकड़े होंगे। भाई सिंध के टुकड़े का करने वाला कोई माई का लाल पैदा नहीं हुआ, कोई माई का लाल पैदा नहीं हुआ, ये मैं तुम्हें बता दूं। कुछ नहीं होगा, खाक निकाल दो। आपको रहना है तो भाई बनो, जैसे कामरेड ने कहा है। सिंध में जो रहता है वो हमारा भाई है, मगर ये भाई नहीं होना चाहिए जिसको हमने मेहमान किया हो हमारा मालिक हो। ये नहीं होगा, ये दिमाग से निकाल दो। मैं उन उर्दू स्पीकिंग को कह रहा हूं जो चाहेंगे और वॉलपेपर लगाते हैं, ऐसे डरपोक नहीं है हम। होश मोहम्मद शीदी ने कहा था विरसू विरसू सिंध न देसू, हम उसके वारिस हैं भाई। हम जीएम सैयद हैदर बख्श तो शायद फाजिल राव के वारिस हैं, हम कोई चोर केंगू तेली के वारिस नहीं है। तक़रीब के असलम राहू, समर जतोई, कमर भट्टी, मरियम मजीदी, हबीब जतोई ऐं दिलीप दौलतानी समेत मुख़्तलिफ़ अॻवाननि ख़िताब कयो। तक़रीब में सिंध जे वसीलनि ते असल धणियुनि जो हक़ तस्लीम करणु, सिंधी समेत मुख़्तलिफ़ ॿोलियुनि खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾियण समेत मुख़्तलिफ़ ठहरा पास कया विया। हिन वक़्तु सिंध खे विरहाइण जूं जेके साज़िशूं थियनि पयूं इन ख़िलाफ़ समूरनि सिंध वासियुनि खे गॾियल जदोजहद करण जी ज़रूरत आहे त जीअं अहिड़नि साज़िशुनि खे ॿिजो ॾेई सघिजे, जंहिंजो इज़हार हिन तक़रीब में पिणु कयो वियो। वरसी जी तक़रीब में मुख़्तलिफ़ फ़नकारनि पिणु पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो कयो। कैमरामैन नवीद काइम खानी ऐं मोहम्मद अली रिन सां गॾु सलीम मला, KTN न्यूज़, हैदराबाद।